जय जोहार संगवारी हो, स्वागत हे नवा ब्लॉग में। हमन आज जाथन कहीं, ए दे सब झन। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। ए जगह ना हमन जस्ट गे हन अउ धूल उड़ गे। घर बर बनात ना, त ओमन मिट्टी फेंकत रहिसे, त फिर हमन ला भागत रहे ना, काबर कि चाची घर तरफ जाना रहिसे, मोर बहन मन संग कहीं जाना रहिसे। त वीडियो में देखो आगे। इसको 2 रुपया किसको मांग दो। दो का इसको, दो का उसको मांगना। दो का इसको, दो का उसको दे। दो का इसको, दो का उसको दे ना। आज संगवारी हो, आज रागनी के इंटरव्यू हे। रागनी बस के रहे, सबके हे आज। ए दे, ए दे, कैसे लगत हे जाके? काला दिलाबे, काला दिलाबे। क्या फील हो रहा है? इतना धूप है। धूप नहीं, ठंडी है। अभी ये बेंदरी होने वाला है, देखो। No, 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 no. लाल लाल हो गया। इतना गोरी है, 1 मिनट में लाल हो जाएगी। चल, चुप हो। हमारे स्कूल है, इज्जत से नाम ले। तो चल, खड़े चला घर। मस्त चल, वीडियो बना छोटी के पता है। देखा, छोटी 170। 170? 80। मोर 281। मेरा 82। 82। भैया, मोबाइल आ। रूम नंबर क्या बोले? 4। हाँ? 4, सीधा वाला। ये एग्रीकल्चर क्लास में बैठा है। ए जगह ना, इमन ला हमन परेशान करत रहेन, काबर कि हमर मन के पेपर बन गे रिहिस ना। त नेहा देखिस, फिर हंसिस ओहा, फिर रागनी चिल्लाय ल बनिन, त रागनी चिल्लाइस हे बे। हमन मोबाइल पकड़े जरूर रहेन, लेकिन ना बंद करके पकड़े रहेन। फिर बनिस ना, ओकर बाद हमन चालू कर लेन मोबाइल ला, फिर ओकर मन के थोड़ा सा वीडियो बना हन। पेपर बने के बाद ना हमन जस्ट निकले ना, त हमन ला पानी प्यास लगिस, लेकिन ना ओ जगह बहुत भीड़ रहिस ना, त हमन नई पिए हन। बहुत झन आए रहिसे पेपर दिलाए बर। ए का के पेपर हरे, ओला आगे वीडियो में देखत रहो। ए पेपर ना कंप्यूटर वाले हरे, कंप्यूटर करे वाले। पहली पेपर होइसे, ओकर बाद हमन ह पेपर दिला के बाद परसेंट हिसाब से ओमे ना फीस लिए जाही। जैसे कि हमन अपन से कंप्यूटर करबो ना, त 1 महीना के 1500 लगही। अगर ए वाले पेपर दिला के करबो ना, त फीस कम लिही। ओकर हरे बहुत झन आए रहिसे। अगर आप में से भी आए हो ना, त कमेंट में जरूर बताना। बहुत अच्छा गया है, एकदम मस्त, पूरा 100 में 100। कते 100 में 100 में 150। हाँ, अब इससे पूछेंगे। ब्लैक वाली से कि आपका एग्जाम कैसा गया है? बहुत अच्छा गया है। अब दिला की तो इस चैनल में आके आपको अंजलि, इस चैनल में आके आपको कैसा फील हो रहा है? बहुत तबाही। धूप में नाचने का मन कर रहा है। हमारी आकांक्षा दीदी। नहीं पूछो जरा। अरे, चल, कैसा मेरा हिंदी वाला बस बना है, मैथ्स इंग्लिश वाला कुछ भी नहीं बना है। पूरा चीटिंग करके बना हूँ। कितना तक मार। जय जोहार संगवारी हो, हमन आ गे पेपर दिला के। और एकदम थकासी लगत हे, भूख लगत हे, खावा। समोसा, जलेबी दुहूं कहिके सोहन नइ दिस गा। अउ हमारा समोसा जलेबी दिस हवे। चल, चल। संगवारी हो, हमन पेपर दिलाय ल गे रहे हन। कहाँ हरे? कंप्यूटर। कंप्यूटर। कंप्यूटर वाले हरे, मतलब जेकर परसेंट ज्यादा बनही, ओला फीस कम ले। मैं तो तुमन दिलाना चाहत हो, का बताओ? हमन, लेकिन तुमन ला फीस ज्यादा। हमन ला फीस ज्यादा हावे, काबर कि तुमन पेपर दिलाय बर नहीं आए रहो।